का हमरा खुशी सोहाता। अरे खुश रहे के केकर ना मन हो, लेकिन का करी। भगवान हमरा के लागत जिंदगी में खुशी दिला ही नहीं खन। बियाह के कई साल हो गए, आज तक बाल बच्चा ना भई। हाँ तना पूजा कोई नहीं, तुलसी जी के जल ढरनी, सूरज भगवान के जल ढरनी। कहल आदमी लोग से बढ़ केहू ना, कहाँ भइल कुछ। लागत हमरा करम में रुआही के लिखल बाटे। हे भगवान जी, काम करे कुछ नहीं के बुझात, रुआला के अलावा हमरा कुछ बुझाते नहीं के कि हम का करी। हो भगवान, चारों दिन सब तीनों त्रिलोक 14 भुवन घूम आईनी, अब कहीं कुछ बाना। आज हमरो मन हो कि हम चढ़ाई थी काली माई के नाच बजवा के बा हो के हाजी दीदी आई के ने बारू जा हो के लौकते नहीं खे ए जे बानी बोली। हे जे बैठल बारू। हाँ का करते हुए कनिया कनिया आटा पिसवाइले बहुजा। हाँ जी आटा बाटे लेम का तन दन 2 किलो हमरा के पैसा देले बानी मिल में, हम जल्लू ना त काल दी पीस के ओकर मशीनिया खराब बाटे। कनी तनी मंगले तारा घर तारा बूढ़ी कहां भाई का जाने कहाँ गोल भाई गोतिनिया से मांग ली जाके घरवा में। ई काहे मन मगले बड़ो का भेल झगड़ा बड़ा का कोइले बुझा ना ए कने ना ए दीदी के झगड़ा करम, हमारे कहाँ औकात बा झगड़ा करे के। हम तो अपने भगवान के लाठी से पिटा के बैठल बानी, का करी। हां त का करबू, जेकरा पर दुख देलन भगवान ओकरा के चारों ओर ले दुख दे देलन। दीदी कमाए खाए के धन दौलत जितना में बा उतने में ठीके बा, लेकिन अब वंश ना होई। अभी हेनु बा कि मन नाम भूत जाई, मुंह मर जाई। ज्यादा ऐसे काहे कहतलू हो, जरूर भगवान दिहन कबो ना कबो। अब ये उम्र बीतल जाता हो आए रोला से होई कुछू। दीदी सब तीर्थ धाम घूमनी, कौन मंदिर कौन मस्जिद में हम ना गईनी, कहाँ आशीर्वाद ना कोई, कहाँ दुआ ना मंगनी, लेकिन कहाँ कुछ बोले। दीदी सुना ना हुई जो चल जा बाबा देखेलन होटी पूरा पे गइल बनना ने बाबा देखतलन। दीदी हमारा भरोसा नहीं होत, कैसे रहुआ कहतनी। अरे ढेर आदमी के देखतन एकदम बई बई बता देतन। अगर तार कोखो मारल होई ना नहरो के केहू कइले होई चाहे जे के केहू कुछ कइले होई त उहो बता दियन। खाली होतनी चाउर ले ल नहीं खो जानत का दीदी। हम नहीं खी जानते दीदी, हम होला नु एक एक से बारी सन टाइम तो नहीं की तरह के सूखल पेड़ हरियर पेड़ सुखवा देते सन। एकल होला ना जानत कब मारेली सन जब डोली में विदाई होला न ओही खोइछा भरे के बहाना क देबेली सन। ए भगवान जी, तो हमरा टोला में तो डाइन बक्साइन रही सन, त हमर माई तो लुकाइए छोड़ा के हमरा के विदाई कइले रहे। तू जा ठीक नु ओइ जे जा हमर बात मान आ चल जइह। आ तवार मंगर के जइह, तवारे मंगर के 2 दिन बैठल खाली आज तवार होटे आज जाई भेटई। हां खाइले पियले नहीं खुना कहां खातनी में मुंह धोले बनी आके 10 बजे है जा। तो जा चल जा चाहतनी दीदी देखा के रवा, अगर ना दिखावा तनी तक के जाने हो जाइनु दीदी, तो उनका से पहले हम रवा के लुगा पहनाई में हमारा आचरण में फूल खिल जाए। आए बच्चिया तू मत पहनाइया हमरा के ओके नहीं के हम भूखाइल नहीं की लुगा के। भगवान करस की तारा आचरा भर जाओ तो वो 5 गो पंच के बराबर हो जा। ये हो कवा बाटे बताई भारा उतरता उनकर लइकवा के देखनिया त बड़े आत्मा को कत रहे। तब का करबू जानत हो मेहरारू के जिंदगी जोले माई ना बनी हसन तब लोग के मेहरारू पर सपने ना होला। तब का कर ओतने खातिर गांव टोला महला अगल बगल दुखैया मत की दीदी कहते बाजे कहते बाजे केकरा मुहे ना सुननी बझिनिया यो ओकर खाइल मत लियो। आटा मांगेल बनिनु कितना आदमी कहते कि ओकर परछाई मत धंगी, ओकरा छुअल मत खइयो। हमक ज्यादा हो जे जतने जोगाला न ओकर ओतने जोग लागेला। ओ कुल के बात नहीं, तू जा चल जा ठीक ना, नहा धोआ के चल जा। और गोतिनिया से मांग हां जा तनी मांगे तनी हो। हां दे दे औरा तो चिन्हले पहचानल बानी। हे बाबा असर लगा के आवतनी तार दुआरिया हमरो पे फेरी हो नजरिया है बाबा के जाने हो जाई तो बढ़िया नु बाटे हो। बियो ए गुलबिया हां जाने मन ताने सामान कनी के फेंक चलता से का दल बैसे जा। वाह रे वाह बाबा क्योंकि सेव से दर्शन नहीं कहो। देखो सेव लाओत हम परेशान बनी, कहाँ से पैसा रिंग का लेके फल फूल लाते कि मैं आनू खा के तंदुरुस्त हो, बीमार मत पड़ो। देखो पगली ये सेव भुड़की में को चले भी है जा तारा डस्सी में हम ही खाते रखे। कश्मीरी सेव
काहे सुना था जब से टीवी लागल बा तो तब से घर में अम्मा ही रहता है ऐसा हैं अम्मा से टीवी खोल कर धर देलू तो मैं सीरियल देखो बुझा जे बताओ काजी का जी खाना ना खाई ना हम क्या खाता नहीं रहुआ? दादा करे खाते क्या खाता नहीं अरे कुछ चीज पूछ के खाई जाला। आप खाई जरा रे हम 1.5 किलो सेव लेनी है सेव सही लगा इसलिए बिगले बाड़े हैं अरे ये दूसर चीज हटे सेवे हो लेकिन मैं दूसर चीज बात बट काहे रो खनी हमरा क्या तो माने ना यूरिया खाद काट डालले बाड़ू दूसरा चीज ह नहीं बिया खातिर रख ले रहनी बिया नो खातिर रख ले। कि बिया डलाई तो फिर हाँ, सेव हाँ। होखी। हे भगवान जी तो हमरे से काहे ना पूछनी है जी? रोटी लेके आओ अब हम का करी आई हो बाबा अब हम का करी अब का हम जवाब देब उनकरा के तेरा कोई हमरा में से जाके रोरे में मत पलाए लागे उ का पलाए लगो रे हे मैं गाय भाई भगवान का है हम तो बोले तो सी तमीज सी भेल नु गाय भाई का है कि पांगा के पाल दे दे ए तारा माई के दिमाग मत खराब कर खा खा दे मत पड़ी ए जान का कहता रे ए जान तनी हम लेल बने एकरा के मेथी का के लेल बने बिया बना के लेल बने कि खेत में रोपाई नु तो फिर नया उपजा होई। हां हां बिया रोरे खेतवा में जाम जाई पेटवा में घुमा घुमा के बात मत तो कोई बात को सीधे सीधे है अब हम का करी है प्रभु जी के नहीं है उल्टी उल्टी करला तो हम का करम का लोग से कम हो दादा आय हम तो आत्मा दुखी बानी लेकिन मोरा दुनु कोनो ना कोनो बात हंसावते रहेलन अरे तो हंसे के छोड़े तो बड़का मुद्दा हो गेलिए दादा कोई इनकरे पे दीदी से पूछी कि ना पूछी देखै दादा नहीं नु भाग डाल दे मुंह में और तिराई बच्चा बच्चा तो को खान लो कहता है हमरे ए जी रोरा बहुत गलती करत नहीं देख हम का परसों से रोरा उल्टी मत करे लागो उल्टी हां मैं सेव खा से लोग उल्टी करला हां तो बुबक में बारी 150 रुपए 200 रुपए किलो आदमी किन के खाता अब को काजू खाई रहुआ खाई हम जतनी खाना लेके देते हैं खाई रहुआ ये काला घर में पढ़ लिख मेहनत लेके चाहिए कहते सेव खा से उल्टी होला तो काजू किशमिश लोग झूठ के खाता काजू किशमिश के तब दिनाय हो जाई ककलो हो तो काहे के लोग खाइत 800 रुपए 900 रुपए किलो बे माथा के दिमाग गरम कर देलस खाए माता कबे ले ए बतरस के ले बिया दिन भर हमारे काम करे के पड़त हटे रात दिन आए ऊ एगो बाड़ी महारानी जी सुतल रहतड़ी कोनो काम धंधा ना करी हन जब क्या कहल बाझिन बाड़ी तो उनकर बाल बच्चा नहीं खे तो झक के रोवाला से होई आए अरे जेकरा के भगवान नहीं खन देले तो का करवा दीबी रोवाला से हो जाई रोला से आ जाई कुछु अब जाए दब का करे काम मोरिया के पड़ता ही आदमी के हमारो तो पुत भतर बड़न जा ओहनी के तक खिया ही के ना परी बना के देवे के पड़ी आय हम झाड़ू उड़ू लगाइए तो नहीं अच्छा तनी जल्दी जल्दी ना सबका पड़ा फींच दी आ फींचला के बाद नु आई हो दादा एकरा में कौन है जी बोल लगा दी ऊ तो हमार मर सुनबे ना करी ना चल गनी भोरे कुट्टी के लधिया में अपना माने तो बुधिए ना हटे हमरा मरद के समय को लतिया गार ई का जिया के नाम में हम लिपनी बाबूजी जी ये उल्टी को देनी जिया के नाम में भौजी मैं जीव निकने के भौजी हां जीव निकने के हम अजी तो दवाई वही कर रहे हैं पर इन जी बुखार खरबा का जी भौजी थी बका का तनी दाना डिब्बा में सचार आय अचार खाए को मन करता चार खाए के मन करता तो हां इसे का बर्तनी हमरा चार खाए के मन करता लइकी नहीं भौजी दाना खटाई उठाई खाए को मन करता कुछ बा ये का करता बाप बाप काहे खटाई खाए के मन करता जी लइका पागल अनि लइका होके कराला ते करन खटाई खाए के मन करेला जी भौजी का तुम्हारे मजाक मेरा नु अनि बस देखो भौजी कुछ बताओ ओल का अचार बता दो ना मर्दा ने पैसे ही खटाई ले नफरत करेला सन रोबोट खटाई खाए के मन करता भौजी तू काहे नहीं को बात मानता बात इका जी रोगे खटाई खाए के मन करता ई का पेट उठ धरतनी पेटवा फूलला लेके गलो तो गैस बना देले अच्छा गैस बनेले बेटे तो दवाई देखी जाए दुकानी पर हम लंगड़ा डॉक्टर फिरी औजी के लिए दवाई लेके आई तो कोई दो अचारवा हम खाए भौजी अजी उल्टा पुल्टा काम नहीं खिनु कइले पागल का हो तुम्हारे उल्टा पुल्टा काम का कहला उल्टा पुल्टा लइका नहीं ना ओखे के तारा की जगह में है तो का है तना तो रोवत ऐसन बातें बोलत नहीं यही से तो पूछे के पड़ जाता छिना रे बात ना कहनी ठीक नु द बतलाओ रुक लिया तनी ये आम के अचार खोय नहीं दादा
का कोई हम तो बुझाते नहीं के साला कौन ही बीमारी हमारा हो दाखी उल्टी है तो होत ना रहे ई साला काले परसों से हमरा उल्टी होखता आ खटाई खाए के मन करता ले इ कितना दिन के बाद हटे रउआ कब से मतलब एचा रउआ के खाए के मन करता हमके निकला था तबे ठीक हो गइल। हां अरे और बा ओसे तो हमार भई रहे जी पेटवा में बबुआ रहे त पैरवा भारी भई रहे। हाय मजा आ गई कितना खुश होतनी ए दादा। ना भौजी तुम चार दे के बड़ा हमके एहसान कइलू। बैठी बैठी। अरे तू हे जाके चिचिया तड़ी से हां मम्मी जी का करी हाय देखी अगने में भरा गना लिपे के पड़ी उल्टी कर देले बड़ा। काहे उल्टी कर दैस रे मैं भॉइस कर चलाए को थे जाके भौजाई से के अरे भाग ना भाई हमरा अचार खाए के मन करता तू डिस्टर्ब कर दे बड़े। हां बतियाई अब अचार खाए के आए अचार खाता नहीं तो खुश भइल बानी। ई का है खुश भौगे मन निक लगता है मैं और अचार बारे में ही और अचार भौगे ई का कहत तू रे आई ता बाप हो बा गोड़ा भाई लेखा लगता ई का कहता नहीं जी काहे ऐसे कर सुनी लंगड़ा डॉक्टरवा के जाके बोला के ले ले आई इनकरा के चेक करस ठीक हां है बुलावे के पड़ी तबियत लगा कौन है किसन देले जी कौन डाइन का कहते समय छोड़ा के रे भौजी समोसा मंगा देना बड़ा ना तीता तीता खाए ई का कहता नहीं मेहरानू ता खटा में राउ लेके मार पचरा गावत ऐसे रे जा बैठ आहा फेवरेट चीज अचार इमली आई यहाँ का तो चारो चार कुछ ना खाई ना कैसे खटाई खाता नहीं तो खाता है नो काहे रे तो तबे ठीक नहीं छे ठीक नहीं खेत ठीक ना कैसे करो तो नहीं बब्बा जी क्या सुनी भइल बा तोरा कुछ नहीं भाई हां खटाई खाए के मन करता भूत उतने के ना धले ले जी कहीं गई रही से ना रे गोल का खेता में सोई नहीं है तो और का गोल का आ रहे हैं तोरा भूत का धलस रे ना भगल भूत में का इतना दिन में भूत डरता ये बब्बा हमार गोड़वा जेनी कवर तरुआ में कहीं ज्यादा राती में खटना ना देने ए भौजी बा हम जाता नहीं आराम कर तू मजाक के करे लुखसा अब बोल कहां पे रही तो मेरा इतना भूख प्यास लगता चटक मटक खाए के मन करता छिना रहनी हां देख ली अब कितना बोला तनी ये बताइए अगर हम उल्टी कर देला आपके लिपि तू हां हम लिपि हम हुआ के मेहर हनी ऊ मेहरानू हिया तो मेहरारू जरूरी बा मेहरारू लिपि काहे ना लिपि काहे तू ना कर सकेलो हम अपने मरद का ठिका ले बनी कि इनका ठिका ले बनी तो घर में काहे खाती बाड़ू काहे खातिर अपन भतार खातिर बनी भतार रोहू खातिर मम्मी जी गजब बतियाई ना देवर का तबीयत खराब तो ना कर सकेलू देवर का तबियत आ मेहरानू के खून पर बा उछिनरी के ना आज तक मुष्टि बियाइली ना बियाई दियली के ओके तबीयत खराब है तू अब सब बोला तड़ू आप सब हां तो तबियत खराब है तो जाई दवाई कराई त है जब बैठल बानी रहुआ हां तो जाई ना तू रास्ता छोड़ा हमें तोरे असर लागत हमारी इहे कहानी ये भैया इनकर खटाई खाए का मन करता उल्टी कर दिया ने पैर भारी बस समोसा खाए ई कुल का चलता इनकर माइंड में दादा जाता नहीं पूरा काम होत रे बेटा वो फंसा देला हन हमरा के अरे बाप रे बाप कौन दुख देला दईबा अरे बाबा अरे माई अजी का भइल बा रउआ के अरे कुछ ना बताई रउआ कहिए से बेड पे पड़ल बनी बेडे पे सब चीज मांगत नहीं हमरा से कहत सुनत हले चले डॉक्टर भी देखवाई तो बिडेरा से निक होई बुखार होले बानी अपने दर्द पसेना होई तो बुखार बा टूट जाई कहिए से बुखार रहेगा टुगट है वो बैठी तो ना टाइफाइड बुखार हो आय दादा चले घर बहरिए चले निकले उठी ता चले ता चली उठे ना उठे लगी जा चले तनी बाहरों के हवा खाए के चाहिए बर बुखार में जाना गोड़ भारी होई बपले को जी बुखार लाल बा तब बात माथा भारी होला कि गोड़ भारी होखेला गोड़ भारी भइल बा बताई हम बनी गोतिया पट्टीदार पे रोवा ना कमाइम तो गोतिनी का कहियन दीदी जी का कहियन अरे दादा कि खा के मोटातिया एथी करते नहीं के चली तो चली हम मम्मी जी से कहते दवाई लेवे के चली चली हाँ चली बहरिए चली उठी तो का जाई दादा आई बाप रे बाप उठी वो लोग छोड़ दिया जे तो हम ना छोड़ा चली अरे बाप हो बाप चली देखी आराम से संभाल के आई हो भगवान जी हमारा मरद पे कौन दुख देले बाड़ आई दादा आई मैं बुखार कैसे हो गोलीन करा के बैठी कुर्सिया पे मम्मी जी से कहते डॉक्टर ले आवे के रही ना रहुआ अरे बाबा
जी हरासमेंट लेखा होता दादा। ये बात कपर पर नहीं क्या घूमत नु। अपना देखे घूम हाँ कोड़ कुकुलाता और तरबिया को कुला था जी जी बहुत है नहीं में हवा पानी लागे दी तनी ठाठा देता था हाँ तो ठाठा लगा। ठंडा लगता हाँ आई दादा ए भगवान जी हम का कोरी दिखाई का केहू से ओझा गोनी से ये कनी है दिया गोनी देखी नहीं है कि तबीयत खराब डॉक्टर के लेके जा तबीयत खराब दीदी तो प्रवार हो गइल बन 4 दिन से दवाई को खुराक के खुराक के आवत है जहां भेजले भाजी हो हां हमर डाणवा के काहे टी-शर्ट है दादा बुखारवा से मेहनत वाला काम करेला नहीं ना तन कड़ुआ तेल गरम हे करके दीदी लगावे नी जी लगावे नी कह पूरा थी कमर पूरा लहसुन पका के लगा कह दिन तनी देहिया में हवा बेर लागे दी तो कबो बीमार ना पड़त रहना कितना दिन से लोग तो नहीं खन 2-4 महीना कोई घर में बावन जान जी कहिए ले आओ जान तनी दीदी जी बाड़ी नु गतिनिया तो कह तड़ी अब बुझाला ना आदमी के कि बझनिया के तो बाल बच्चा लेने के याद में कि बाल बच्चा के कमाए खाए के नहीं खे ई त बात सही है तो बोलिए दीदी का अरे बाप रे बाप अरे दादा ये दादा का बोलो या फंस गुल हजी क्या कुछ बोल नहीं के रहत का को दिन से ऐसे ही बैठम बाबूजी घर में तू मेरा सिखा ना सकेलू कहते तो बाने के सौखे बैठल बानी हम सौखे हमारे को मरद कमा तो अन बाहर ले भेजत रहत हो त पूरा तो जा देखी कनिया नुतई आई हटा चादर उधर हटा का करम में दीदी जी कुछ खाए बन्हा गोभी के सब्जी बनैले बानी नहीं फिर बाप पता को भी महकत आता है ये चीज की थी बना देला इमली का चटनी 7 महीना ले मरद घर में बैठल बा हां इनके लाज लगता 7 महीना ले हां दीदी रौरा चल गई रहनी नो कहां तो इधर गई रही चलो मैं 6 महीना ले मरद बाहर गइल सपना देखत रहे सपना सपना और आते खाने की गणेश जी आई मेरे सपना में हमारा हां तो कौन है गणेश जी काहे हमार दे पिया था तो कहत अरे ये तारा 7 महीना थी भइल बा पूरा देखिए गर्मी के दिन में है ओढ़ल ना चला बगो जी जड़ैया ए बखा भौजी छोड़ दे नहीं भौजी हटे चली उठी अरे काम करते करी ए बता ना है का में के आई हो दादा अजीर और पेट फूलल बा कोई लीवर उबर तो नहीं खराब होल जी अही हो राम पेट में पानी घुस गई त लात मारता अजी लइका होके के बा ए भगवान हम का जाना तनियो ले दादा ई का हो हैरानो बाज बहिला रहे फतारे लोड हो गई तू कैसे लोड कर दीदी चुप रही रौआ अरे पहिला पीड़ा में मैं हगना बैठी रे भुवर भुवर बार रे होरी लवा के भुवर भुवर अरे मैं होरिला बा रे होरी लवा के कैसे को लेकर फिकर हो गइल हो ए दीदी का रौरा से कही हम ना जननी की बतिया सोचे हो जाई हो बताइले रहे नु बाबा से कि फलवा ले आइयो देले रन फल एगो फलवा लिया के रखन यही खा लेलन तो हम जाने की खइला से थोड़े हो जी आ जब कि हमरा मनवा में शंका रहे रो से ना कहनी हो दीदी तोरा संगवा रहत अवन त सुता तड़िस बैठा तड़िस त नहीं किस जाना ना जी दीदी नीचे हमरा सुताला नहीं ऊपर सुतत रहला अब कौन मुंह दिखाई है भौजी मरद मेरा खोल के आई होटल ना रहे कब कमरा भर से कोई के सेव काहे दिया का बद होइल बा हम का जानी हम होइनी आप का होई लब लब देख लेके दिया ए भौजी कैसे दिया जी हो गई ए भौजी तो भैया ने के बुझा पानी तो चल गइल बा हानि कटाई कैसे पेट फराई पेट हैं पेट फरी हसन पीठ हर के हां एगो पेट भर के होता पेट ना फराई पीछे से तो कोई काहे पीछे सूजत था पूरा आवाज ए दीदी बताई कैसे हो गई जे खाइल जे करा में हो गला सत्य के बाबा हवन उनकर महिमा देखनी ए दीदी ना चला उनकर देख बबुआ के पापा बड़ी रंग रसिया जय दीदी रौरो चलते तो बाई के नाम टूटल लो बबुआ के दादी अब इनकर इहे को में मन घुल गइल बा मेहरानू लोड भइल चाहे ना भइल मरद लोड हो गइल ना कहां पर लोग पानी पिए की बड़ी भीड़ जाम रहे गाड़ी में दादा आ गनी काम जी हां गोड़ लगा सनी खुद रहा दादा बड़ी जाम बोला बोला तो नहीं है भाई ये क्या हो तोरा रे सरा आइए ये क्या हो तोरा काम गड़बड़ हो गइल बाटे का करम ए भाई मोटाइल बड़न भैया गोला मोटाई हाथ हो ना मोटाई के कौन ओझा से दिखा के आई रहे फल एगो ओझा दे कि लई खइबू त लइका हो जाई
आई कुत्ती जानी कि दियर खा पर फल धर देले रहे हम जाने कि सेव खा जाई सेव खा गनिया वही घरी से जाने कि डाउनलोड होके के करा तो हम खा चलत रह तो तेरा कौन के अब हम का करी घर में से ना निकलत रही एकरा कौन काम रहेगा धइला ना के लइका दे पहली तो भैया देता आय? कब लगत भगवान सतवा से का दे दी सतवा महीना ह सतवा पार को गइल बा 8वां में घुस गइल बा हां तभी 1 महीना इंतजार करी औरी बबुआ दे इंतजार के जी बाद ऑपरेशन करा देवल जाई लड़का बा जहाँ तक ठीक बा लेकिन ससुरा के निकले के जगह कहाँ से बाबा ये के बुझा तू पेट खराई कहली कही हम अरे खरी ऑपरेशन के सिस्टम चलत और सली गली ना बाप रे बाप तोरा कौन काम रे खइला के रे का पूछ के ना खोलन हम कहानी में से पूछला ना हम जाने लो कि ज्यादा मर्दाना खाल बा तो कुछ ना हो ये रखत है घर में से काहे खइली सही से घर में से ना निकलत रही से आज ठीक है देख ले बानू ओकरा में कहां गलती बा गो गांव टोला का कहते हैं तोनी के का कहब सब लाजी ना निकलत और रहे तुम लइको हमर कहत है कि हमर तबीयत खराब हो सालोर ले चली डॉक्टरी में दिखा ली हां चल कोनो ना कोनो डॉक्टर सोल्यूशन निकल ओली जल्दी जल्दी लेके चलो सुनी सोची मौगी कैसे 9 महीना के रखलिसन पेटावा में बड़ा हमरा कहत रहनी ए फौजी बोली कि मेहरारू के दर्द सहे के क्षमता बा ना रवा कहत रहनी हे तरी एगो 9 महीना के लइका पेट में नहीं रख ले मार देने पहाड़ उठल बात ना मन हम 7-8 महीना हो गइल शुद्ध से जान जी हो 6 महीना पार कइन त हमरा जाके हवा छोड़ में दिक्कत होत रहे काखी हम नो लागे पेट फूले बतावा है नैहर ए दीदी और बाबा बोतले बड़ा उनका मन में फाड़ बा खुशिये के बात बा हां हां चाहे इनकर होकर हां दीदी ऑपरेशन को के निकाल दो मौगी अच्छी जो इनकरा में नहीं थे उहे ना दिक्कत बा चल कैसे चलो लेके जल्दी पानी पी ली जा पानी पी ली जा हचकत का बानी